सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज करवा चौथे बिहार विधानसभा चुनाव लेल पहिला चरण के 121 सीट पर होवे वाला चुनाव लेल नामांकन आज से जारी। एनडीए में फार्मूला तय होयल। भाजपा जदयू 102 सीट पर चुनाव लड़तन, तब बाकी के चिराग मांझी और उपेंद्र के पार्टी चुनाव लड़तन। जन सुराज पार्टी 51 उम्मीदवार के लिस्ट जारी कैलक। विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलन कि जे हमर सरकार बनल त 20 महीना में हर घर में एगो सरकारी नौकरी जरूर देल जाए। एकर जवाब में पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कहलन कि गदहवा लाख कोशिश करे, ओकर माथा पर सिंह न उग सके है। मतदाता सूची में नाम जोड़े पर चुनाव आयोग लगा देलक रोक। विदेश भेजे के नाम पर 300 आदमी से 3 करोड़ के वसूली कैलक। मुजफ्फरपुर में एक ठो बैरिया में खोलल गेल हल ऑफिस। फारुखाबाद में रनवे से फिसलल एगो निजी विमान। अयोध्या के एगो घर में धमाका, 3 लइकन के साथे 5 आदमी के है मौत के खबर। ब्रिटेन भारत में खोलत 9 गो विश्वविद्यालय कैंपस। इजराइल हमास के बीचे पहला चरण के शांति समझौता लागू। फिलीपींस में 7.4 तीव्रता के भूकंप आयल। यूक्रेन हमला में रूस में गैस संकट गहरा गेल। तालिबानी विदेश मंत्री मुत्तकी भारत के दौरा पर विदेश मंत्री से करतन भेंट। हंगरी के उपन्यासकार लास्को क्रॉस ना होर करके भेटायल ई बच्छर के साहित्य नोबेल पुरस्कार। गया जंक्शन पर हावड़ा कालका मेल से 2.5 करोड़ के सोना पुलिस कैलक जब्त। गया जी के 3 गो पटाखा दुकान से 1.15 करोड़ के पटाखा पुलिस कैलक जब्त। मगध विश्वविद्यालय के सांस्कृतिक संध्या में लोकगीत गायिका डिम्पल भूमि देलन अपन प्रस्तुति। असम के मौलनाचक जीटी रोड पर 2 गो ट्रक अपने में टकरा गेल, जकर बीच में फसल साइकिल सवार दूध विक्रेता मोहम्मद समीम के हो गेल दर्दनाक मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत इंडीज के बीच दोसर का टेस्ट मैच आज से। महिला विश्व कप में दक्षिण अफ्रीका भारत के 3 विकेट से हरा दिलक। कास्पारोव आनंद पर बढ़त बना लेलन है। रोहित और कोहली खेल सका विजय हरारे ट्रॉफी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।